प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिके बाबा की जय, लीलम दीदी की जय, हरिंदर भैया की जय, गौरी पुत्र गणेश की जय, हर हर महादेव। हम आप सबन के सामने एक शिव चर्चा कथा ले आयल बनी। दुख भरी कथा है। हमरे कथा में आप सबन जरूर सुनब। कथा सुन के आप सबन के आँख में आंसू आ जाए कि एक कथा में का भाव बा। शुरू से अंत तक सुनब तब्बे कथा के भाव आप सबन जानब, कथा में का रहस्य बा। तो आप सबन शुरू से अंत तक हमरे कथा के रौरे सबन एकदम शुरू से अंत तक सुनब। आप कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर आप सबन लिखम। टाइम हमार कथा सुन के आप सबन के कैसन लगल बाटे। एक गांव रहल, एगो बूढ़ी माँ रहली। उनकर बूढ़ी माँ के एगो बेटा आ 4 गो बेटी रहली। एगो बेटा 4 गो बेटी रहली। तो बेटा के अपन 3 गो बेटी के शादी विवाह कर देले रहली। बेटा के भी शादी विवाह कैली। जब बेटा के शादी विवाह कैली, उनकर पतोई गईली तो उनकर पतोई गईली तो 1-2 महीना अपन रहली, साल भर रहली। अपना में रहे उनकर पति देव जहाँ बाहर कमा वहाँ लेके जा अपन रहे। आ जौन छोटकी ननद रहली उ रहत रहली घरे। तो इनका रहत रहली घरे। तो बूढ़ी रहली, उनकर पति देव मर गए। उनकर पति देव नाय रहने। छोटकी बेटी रहली, अपन पढ़त रहली, लिखत रहली, पढ़े जात रहली। पढ़त में एक लड़का से उनकर दोस्ती हो जाला, प्रेम भाव हो जाला। प्रेम भाव जब होला तो अपन उ दुख अपन ही दुख गाल लो, प्रेम भाव हो जाला। कर कुंवार रहबे करेली, शादी विवाह नाय भइलेला। उनकर शादी के डेट आवेला। अपन शादी के जब डेट आवेला तो उनकर भाई बाहर से आवे ने। तो कहली कि मने वही जो शादी हुई भैया उनकर जाने देखी के आवे ने। घर दुआर खेती बाड़ी उनके 12 बीघा खेत रहेला, घर दुआर सब सही रहेला। तो जहाँ इनकर लड़की जैसे जौने लड़कवा से इनकर मोहब्बत भइल रहेला, प्रेम भाव भइल रहेला, उ लड़कवो के रहेली 4 बहन रहेली। लड़कवो के 4 बहन रहेली। लड़कवा रहने अकेले रहने। तिनकर भाई धन दौलत देख के कहे ने चलो ठीक बाटे आ कह दे तनी अपन का करे बा कह दे। इनकर भाई खुशी दिल से करे के तैयार हो जाने। जब करे के तैयार हो जाने जाली, जब कहल जाला कि लड़किन के तिलक जब चढ़े जाला, तो तिलक जब चढ़े गइल तो तिलक में उ सब दहेज मांगले रहने सब। तिनकर भाई दहेज में थोड़ा कमी कहीं ना कुछ। तो वही जो जौन लड़का रहने जैसे ही मोहब्बत प्रेम कैले रही, वही जो उनका लड़का रहने तो थोड़ा तिलक भी चढ़वा जात रहने। तो थोड़ा कहल जाला शराब दारू कहल जाला ने। तो शराब दारू पी ले रहने। तो उनके ना लगल कुछ, वहाँ हल्ला दंगा मचौने। उनकर तब वो तिलक अपन चढ़ल अइना घरे। इनकर भाई लड़की के भाई घरे अइना, लड़की के भाई घरे अइना। लेकिन इनसे कुछ अपने बहन से कहने ना बियाह शादी कई देने। अपने घरे दुआरे गईली, अपन रहत रहली खुशी दिल से। अपन घरे दुआरे अपन रहत रहली, करत रहली, धरत रहली सब। अब इनकर माई अकेले यहाँ रहत रहली। अब का कहने अपन बहन के शादी कर देना, अपने मेहरारू के लेके घरे बाहरे चल गई ने। इनकर मातारी जौन रहली रहत रहली घरे। आई तन इनकर शादी विवाह हो गई। तो कहल जाला 4 गो जौन ननद रहली लोगन के शादी हो गई हल। पर शादी भइले के बावजूद कहल जाला कि घर के जौन मालकिन कहल जाला, मालकिन लोग रहल लोग, चमचा रहल लोग कि अपने महतारी बाप के लोग सिखात रहल लोग हमेशा कि हे तर करतली हो तर करतली। जब भी लोग आवत रहते थे। पर जब प्यार मोहब्बत से शादी करे, लेकिन वो जौन लड़का रहने इनके बहुत मानत रहने, दिल से बहुत मानत रहने। जौन भी कहत रहली तवन भी सुनत रहने, कहत रहने। कुछ दिन बीतल, भगवान एगो कहल जाला भोले बाबा एगो देने एगो संतान पैदा भइल। एक बेटा रहल, अपन बेटा रहल, अपन खुशी दिल से रहत। तो कहल जाला रोड पे इंसान गाड़ी चलावत रहने। उनकर पति देव गाड़ी चलावत रहने। बस पति देव उनकर जब गाड़ी चलावत रहने तो उनकर एक्सीडेंट हो गई। एक्सीडेंट में उनकर मौत हो गई। एक्सीडेंट में मौत हो गई। बेचारी वो विधवा बन गईली। एगो बेटा रहने, विधवा बन गई। तो कैसे का कहत रहली,
अरे भोले बाबा हमारो सोहागवा जो गईन फूट गईन हमारो करमवा हो ना। अरे भोले बाबा हमारो सोहागवा जो गईन फूट गईन हमारो करमवा हो ना। अरे भोले बाबा केहू नइखे हमारे जो संगवा हमारे जो गईन सोहगवा हो ना। अरे भोले बाबा कवन करमवा से बिगड़ल गईल जो रहनी हमई हो ना। अरे भोले बाबा हमारो के तुहारो जो होइनी तोहारो जो हई जो ही शिष्या हो ना। अरे भोले बाबा कवन गलतिया जो भईने छीनी लेहला हमारो सोहगवा हो ना। अरे भोले बाबा हमारो सोहागवा जो तुहाई छीनी जो ही लेहले बाला हो ना। अरे भोले बाबा हमारो करमवा बिगड़िए गईन करत वो संगवा हो ना। अरे भोले बाबा ये तना जो खुशिया से आइले रहनी जो इनके घरवा हो ना। अरे भोले बाबा इनके जो घरवा जो आईनी बनी के जो हम पतोया हो ना। हमारो सोहागवा के कैसे जो लेहल कवन करमवा बिगड़नी हो ना। अरे भोले बाबा तुहाऊ जो हमारा के आया बसे जो दिया जो सुधारी हो ना। आये कही गुलाल ये भोला तुहाऊ जो देहला हो। आये कही गुलाल ये भोला तुहाऊ जो देहला हो। छीन लेला हमारो सोहागन हो राम हे राम हो। छीन लेला हमारो सोहागन हो राम। आये कही गुलाल ये भोला तुहाई जो देहला हो। आये कही गुलाल ये भोला तुहाई जो देहला हो। गईन जो हमारो सोहागन हो राम हे राम हो। गईन जो हमारो सोहागन हो राम। आई है जो हिलाल हो लाल आइन के जो देखी हो। आई नहीं पे सोचम होल भोला आई अपनो करमवा हो। आई नहीं के मुहावा जो देखम हो भोला तुहरे जो शिष्या हो भोला हम हूँ जो हई हो। तुहरे जो शिष्या ये भोला हम हूँ जो हई हो। हमरे पे दयवा बरसई हो भोला आई अपने करमवा हो भोला हाथवा में नइखे हो। हमारो करमवा हो भोला तुहाई जो देखब हो। अब से जिनगिया के जो देख हो भोला गईन जो गईन हो भोला हमरो सोहागवा हो। चल गईन उठी गईन उड़े गईन हो। चिड़ै चुरुआ हो भोला बनी के जो गईन हो। चल गईन हो जो ही दूरवाए भोला हम से दो दूरवा हो भोला चल जो ही गईन हो। ये शिव गुरु के से कह के
आ रोएली कि अब से हमार करम चल गई ने, कवन करम बिगड़नी कि हमके छोड़ के चल गई ने। आ एगो लाल देहल तोहू लाल के देले वाला, अब से करम के तू बताइह कि करम सुधार लेम अपने। एगो जौन लाल बाने, एगो जवन है हमार बाने पेट के, इनके पर दया बरसइह कि हमरे पे किन्हीं के आसरा से अब रहब। कहल जाला किन्हीं के आसरा से अब रहम। या ये कहत रहली। कुछ दिन बीतल, अब कहली कि अब का करी, अब दिन तक कटत नाई बाटे, आ का करी। अपन गईली, अपने नैयर में गईली, नैयर में रहत रहली, माई के संगे रहत रहली। अब भगवान से कहल जाला, शिव गुरु से जात रहली शिव चर्चा में, कहत रहली कि हे भगवान, हे शंकर भगवान, हे शिव गुरु, एगो दे देले वाला उन्हीं के तू सही से रखिय। आ उहे बाने हमार हाथ गोड़, आ सुहाग ते चल गई ने। कवन करम बिगड़नी कि सुहाग ते चल गई ने। ऐसे कुछ दिन बीतल तो उनकर जौन 4 गो ननद रहली लोग, तब ते कहल जाला इनकर पति देव तो चल गई ने। आ जौन 4 गो ननद रहली तो अपने में बुद्धि लोग लड़ावत रहलो। बाप मातारिस लोग कहल लोग कि हे बाप मातारिस लोग कहल लोग कि ऐसन बाटे, इनके कहीं अपन बियाह शादी कर दलगन, ई दूसरे घरे जा। ऐसे लोग कहल कि जौन 12 बीघा जो तनिहार रहली तो कहल लोग कि सोचल लोग कि अपन दूसरे घरे चल जाइए। तो अपन 4 बहन सोचल लोग कि हमन के हिस्सा बखरा हो जाए। शिव गुरु के पुजारी रहेली, लेकिन तो इनकर जन लोग ननद रहेला लोग तो बाप मातारी लोग कहले रहेला लोग। तिनकर ससुर पूछे ने जाली, तिनकर ससुर पूछे ने कि तोहके हम 1 बीघा खेत बेच देतनी, आ बेच के आ निक के घर दुआर देख के हम शादी विवाह कर देतनी। अपन दूसरे घरे जा, आखिर में तुआर के बाटे, दूसरे घरे जा अपन जीवन कटिया। ये कहली ना पापा, कुछ भी हो जाए, हमारे एगो संतान बाने, एगो हमार लाल बाने, इनकर मुँह देख के हम घर में रह ले, लेकिन हम दूसरे से शादी करे ना जाए। काहे से ना कि कहले रहली ना, शंकर भगवान से भोले जी से कहले रहली कि अब से हमार कर्म जौन बिगड़ले बने वो कर्म के सुधार कर दियत। कहली कि हम एगो अपन लइका देख के मुँह हम रह जा अपने संतान के देख के। लेकिन उनकर ननद लोग रहेला, ससुर लोग कहे रहेला लोग तो कहेला लोग कि ना तू चल जा, दूसरे घरे चल जा, तू हर जीवन कैसे कटी। कहली हमार जीवन नैयर ससुरा मिला के हमार जीवन कट जाए। पर उ लोग रहेला, उनकर 4 ननद जौन लोग रहेला लोग तो लालच ही रहेला ना कि चल जाइए दूसरे घरे, तो जौन हम 1 बीघा तो जाई, 11 बीघा के जो तनिहार थे हमन के 4 बहन अपन बेच के अपन ले लेवल जाए। पर ई बेचारी कहली ना कुछ हो जाए तो ना। ते जौन इनकर भाई रहे नेठो, तो अपने भाई से कहली, तिनकर भाई आवे ने बाहर से, तो कहे न कि चलो, तो अपन जाली। जब ना उनकर ननद सास ससुर नाई के मानेला, जाली अपन कोर्ट कचहरी करेली, कोर्ट कचहरी से अपन लड़ाई लड़ेली, लेकिन दूसर शादी नाई करेली। आ शिव गुरु से कहली कि हे शिव गुरु, हमके 1 लाल देले वाला, उन्हीं में हम भुलाइलम, उन्हीं में हम मगन रहम कि जब उ नाई हमार भाई ने तो केहू नाई हमार हवे। काहे से उनके से बहुत प्रेम भाव रहेला, मोहब्बत रहेला, यही सुन के आगे केहू ना उन्हीं के नाम से अपन रहेली। कवने करमवा शिव गुरु हम हो बिगाड़नी हो, विधवा के नौआ जो धराई ने हो राम। हे राम हो, विधवा के नौआ जो धराई ने हो राम। गौआ के लोगावा जो सासो जो ससुरावा हो, विधवा जो हम के जो कहे हो राम। हे राम हो, हम के जो विधवा जो कहे हो राम। सोची सोची दीनावा जो रोवेला नैनावा हो, रोवेला जो नैनावा हो राम। हे राम हो, रोवेला नैनावा हो राम हो राम।
हम रोज दिनवा हो भोला से गुरु आ तोहू पार करब हो, आ तोहू पार करब हो शिव गुरु। हर हर महादेव।